ज्यादा हीरो बनता है। बात क्या, दूर हट के बात कर। मैं बनाता हूँ तुझे हीरो। चल, चलो इसे लेके थाने। आपने स्कूल का बच्चा कैसे उठाया? आपने प्रिंसिपल साहब को खबर की? इसके पेरेंट्स को सूचना दी? मैं सबको देख लूंगा। मैं सबको बंद कर दूंगा। चलिए सब लोग स्कूल में चलिए, चलिए सब लोग, चलो स्कूल चलो। बस सारी गलती हमारे लड़के की है क्या? तमने भी सब रोक्या अपने लड़के को? अरे भाई, शांति से बात क्या कह रहे प्रधान जी? दोनों आदमी शांति से बात करो। हाँ भाई। अपने लड़के को समझाओ कुछ। अरे सुनो, बात सुनो, रुको जरा। सारी गलती दूसरे की। अरे ये फैसला यूं ना होने का, एक दूसरे पे छींटाकशी कर रहे हैं। एक दूसरे की बात सुनो, जब ही पंचों की समझ में कुछ आओगा। हाँ भाई, पहले आप कहो मुल्ला जी, क्या कहना है? के कहूँ प्रधान जी, कहने का कुछ फायदा हो तो कहूँ भी। मन्ने इस आजाद को पहले कही थी, अपने लौंडा को समझा ले। के समझाया इसने? गलती सारी इसकी है। अगर यो लौंडा को समझाता तो मानता ना भला। तू गलत कह रहा है मुल्ला जी। तेरे उल्हाने के बाद हमने लौंडे को मारा, पीटा, समझाया भी, पर दुख तो इस बात का है कि तुम्हारा लौंडा पुलिस में पकड़वा दिया। झूठ, गलत तोहमत लगा रहा है चौधरी। कसम ईमान की, जो मैं पुलिस थाने तहसील गया भी हूँ या मन्ने कोई रिपोर्ट भी कराई हो। हाँ, पुलिस को सोना आया था, पुलिस बिना बुलाए कैसे आ गई? और मेरे लौंडे को पुलिस ठा लेगी? हम नहीं मानते इस बात को कि थारे बिना बुलाए पुलिस आ गई हो। इस बात का मुझे जरा भी इलम नहीं, पुलिस कैसे आई और किसने बुलाई। आओ साहब, आओ। आइए। अरे, साहब, कुर्सी ला दो भाई। लाओ, कुर्सी लाओ। बैठो साहब, बैठो। धन्यवाद प्रधान जी। हाँ भाई प्रधान जी, कौन कौन से लड़के हो जिन्होंने कल हमारे दरोगा के साथ हाथापाई की? ये बात तो साहब हमें पूछनी चाहिए। वो कौन सा दरोगा है बिना रिपोर्ट के हमारे लड़के को उठा के ले गया? क्या स्कूल में या घर में कहीं हमें सूचना नहीं देनी चाहिए थी? अच्छा, कोई रिपोर्ट नहीं थी? यू बात तो हम कह ही रहे कि हमने कोई रिपोर्ट ना करी। ठीक है, हम इसकी जांच करेंगे, पर ये बात आप मुझे लिख कर दो। ठीक है जी, और हम लिख के दे रहे हैं। लेकिन वो लड़के हमें सौंपिए, उन पर दरोगा की पिटाई का मामला है। साहब, आप इस बात को रहने दो, रहने दो साहब, आप इस बात को। उन्हें गिरफ्तार करने तै खामखा दंगा फिसाद भड़क जागा, और दंगा फिसाद भड़क जागा तो तुम्हें बालक संभालने भारी पड़ जाएंगे, सारे स्कूल बंद हो जाएंगे। यो मामला स्कूल के बालकों का है, इसे निपटाने के लिए ही तो पंचायत हो रही है, और हम इसे निपटा लेंगे। आप जिम्मेदारी लेते हैं मामला निपटाने की? ठीक है जी, मैं ही क्या, इसे तो सब मिलकर निपटाएंगे। ठीक है, तो फिर एक पंचायतनामा आप मेरे कार्यालय भिजवा देना। ठीक है। सर ये। सर ये। ठीक है, तो मैं इस मामले की भी जांच करूंगा। हाँ भाई, इस बात को छोटी करो। हाँ मुल्ला जी, अब तू बता, तू के चाहवे, के होना चाहिए? बस मैं तो यू चाहूँ कि यू अपने लौंडा को रोक ले, और हम के चाहते? ताली एक हाथ तै ना बजती है। ए, चुप! जाने तो इस बात को हम भी, पर हमारी छोरी ने कोई गलत कदम उठाया तो हम उसकी गर्दन काट देंगे। हाँ, बोल भाई आजाद। हाँ, बोल रख्या, हम अपने लड़के को उनके यहाँ तै एकदम रोक देंगे, और उसके बावजूद भी हमारा लड़का इसके यहाँ गया तो बेशक जान तै मार दियो, और जान पे नहीं मरा तो हम मार देंगे। हाँ भाई, अब तो कोई बिसर ना रही, कोई मसला नहीं रहा, दोनों ने ठीक कह दी। ठीक कह दी, इस ठीक को कर भी लो। मेरे जो गोली बंदूक मारनी है, जो फांसी देनी है, अभी दे लो। मैं पहले ही बता रहा हूँ, मैं उससे जरूर मिलूंगा। आ जाइए दोपहर होंगे को, अगर होंगे तो उल्टा भी आ जा। तू रोकेगा मुझे? ये भी रोक के दिखाना पड़ेगा के? पहले साले तू ही मरता दिखे। अरे मान जा, नाश हो जाएगा मनोज, मान जा। घर का नाश ना करो। अब हम पंचायत के फैसले पे रहेंगे और पंचायत का फैसला हमारे सिर माथे पे है। शर्म लिहाज कतई खो दी, भरी पंचायत में नाक कटवा दी म्हारी। तम एक बार सुन लो चाहे हजार बार सुन लो, मेरा ब्याह होगा तो उसते ही होगा। मनोज, कदे ना करे तू, तेरे हाड़ गोड़ खुल रहे, 2 लाख तक ठीक हो जाएगा। अरे तम एक बटो, जाने में लाठी ला सतीश। बिना लाठी के समझा के देख लो। अबे तू मान क्यों नहीं जाता जिब तक जैसा भी समझा दे? मैं इनकी सारी बात मान लूंगा, पर यही नहीं मानूं। यहाँ किसने बुलाई तू? करो मत जाके, बनी जाता जा जाके यहाँ। मनोज, मानस हो जा तू। ऐसा काम म्हारे खानदान में किसी ने नहीं करा, तुझे पता होना चाहिए। क्यों, म्हारे खानदान में कौन से का ब्याह ना होया? अरे ब्याह तो सबके होए, पर तेरे की ढाल मजनू बन के ना होया। अरे मान जा, हम तुझे फेर समझा रहे, मुसलमान है, कुत्ती काट देंगे तेरी, तेरी लाश का पता भी नहीं देने के। क्यों होण दो तम ऐसा? जब तुम्हें मेरे ते इतना प्यार है तो तुम मेरे ते उससे ब्याह करवा दो। उसते ना होने का तेरा ब्याह, तेरा ब्याह वहां होगा जहां हम चाहेंगे। मेरा ब्याह उससे ही होगा, उससे ही होगा, उससे ही होगा। अरे मान नहीं जाता। बस, बिल्कुल ना हो गई। चाचा, छोड़ दो इन्हें। अरे, ऐसे नाचते तो ये होती मर जाता बढ़िया था। और मारो, मेरा ब्याह उससे ही होगा, उससे ही होगा, उससे ही होगा। उससे तेरा ब्याह नहीं हो सकता, नहीं हो सकता, नहीं हो सकता। चाहे दुनिया किंगे समझा हो जाओ। क्यों नहीं हो सकती? आखिर कमी क्या है मन्नू में? चुप हो जा बेशरम, तूने तो कहीं मैं बैठन जोगी भी ना छोड़े। अब अगर वो मुझे इंगे दिखाई दिया तो साले की गर्दन काट के उसके घर भिजवा दूंगा। उसकी गर्दन कटने से पहले मेरी गर्दन कट जाएगी। अभी भी बोल रही है, आज से तेरा स्कूल विस्कूल सब बंद। अरे, इधर आओ। क्या मनोज के घर वालों ने उसकी ज्यादा पिटाई कर दी? हाँ जी गुरुजी, बहुत बुरी तरह पिटा गुरुजी। अब कैसी तबीयत है उसकी? जी, अब तो हमें उससे कोई मिलन भी नहीं देता जी, और ना हम अब जाते हैं। ठीक है, खैर, चलो, इस बात पे जो सुधर जा, तो भगवान का लाख लाख शुक्र है। आज देख के आना उसे। अच्छा, ठीक है, ठीक है गुरुजी। सुधा, हेमलता। जी सर जी। इधर आओ। शबनम अब स्कूल आएगी या बंद करवा दी पढ़ाई? और तो पता नहीं सर जी, उसे तो घर वाले बंद करके रखे हैं। तुम मिली नहीं उससे? नहीं सर जी, हम तो उस दिन तै घर ते सीधे स्कूल और स्कूल ते सीधे घर जावे हैं। अब तो म्हारे घर वाले भी हमें कहीं जान ना देते सर जी, बात घणी बिगड़ गई। ठीक है, जाओ। मनोज, ओ मनोज, मनोज, उठो। ओ मनोज, मनोज, मनोज। ताऊ, ताऊ तू? हाँ बेटे ताऊ, अरे यहाँ क्या कर रहे तुम? ताऊ, हम तो वहीं लटक के देख रहे थे। लटक के देख रहे थे? लटकाऊं तो मैं तुम्हें नीम का बांध के, ससुरो तुमने नाक में दम कर दिया। ताऊ, ताऊ, हम तो ऐसे ही ठीक हो जाएंगे। ऐसे ठीक हो जाओगे तुम? बिना लटकू और बिना लटके कैसे ठीक हो जाओगे? ताऊ, ऐसे हो जाएंगे। देखा है भाई, गांव में कैसी कैसी कहानी चल रही है। अरे, कैसी कैसी कहानी चल रही है? अरे भाई, आजाद के लमडे की। आजाद के लमडे की? मामला के है, आजाद के छोरे की कोई छोरी पड़े थी, वा छोरी पटा ली, उसे लेके भाग गया था। लेके भाग गया था? हाँ, पर छोरी के घर वालों को पता चल गया, पुलिस बुलवा दी और पकड़वा दिया। पुलिस में पकड़वा दिया? हाँ भाई, बड़ी पिटाई हुई, फिर पंचायत हुई, अब बात पूरे क्षेत्र में फैल रही है। अरे बताओ भाई, कैसा कैसा जमाना आ गया, माड़े माड़े बालक कैसी कैसी कहानी करें। एक म्हारा जमाना था, किसी की भाण बेटी को नजर भर के भी ना देखे थे। ओहो। अरे क्यों बकवाद कर रहा? ऐसा कौन सा भीत कोढ़ है जो तन्ने ना झांक्या हो? और ऐसी कौन सी बहू बेटी जिस पे तू ना पिटा हो? अरे छाज तो बोल ले ही बोल ले, छलनी भी बोल ले। हाँ। अरे वाह। अरे यू तो बिल्कुल मजनू हो लिया। सही कह रहा भाई। मजनू अब भी उससे ही ब्याह करने की जिद कर रहा है। अरे भाई मेरी सुनो, ना तो ब्याह ये करे, ना वे करे, यू तो यूं ही मर जाएगा। सूरत नादान तेरी काढ लेगी जान मेरी, जियूं ना मरूं हाय, जियूं ना मरूं। सूरत नादान तेरी काढ लेगी जान मेरी, जियूं ना मरूं हाय, जियूं ना मरूं। सूरत नादान तेरी। खड़ा खाली हाथ लियो, गमों की सौगात लियो, सिवा आंसुओं के कुछ ना मेरे पे बचा। खड़ा खाली हाथ लियो, गमों की सौगात लियो, सिवा आंसुओं के कुछ ना मेरे पे बचा। प्राण रह गए, प्यार लुट गया, याद रह गई, यार छूट गया, धीर ना धरूं हाय, जियूं ना मरूं। सूरत नादान तेरी काढ लेगी जान मेरी, जियूं ना मरूं हाय, जियूं ना मरूं। सूरत नादान तेरी। आज गम के आंसू रो रा, कैसी दिल लगाणे की मिली या सजा। काल का यो धक्कड़ छोरा, आज गम के आंसू रो रा, कैसी दिल लगाणे की मिली या सजा। मोहब्बत में सब कुछ खोके, हाल से बेहाल होके, आहें भरूं हाय जियूं ना मरूं। सूरत नादान तेरी काढ़ लेगी जान मेरी, जियूं ना मरूं हाय जियूं ना मरूं। सूरत नादान तेरी काढ़ लेगी जान मेरी, जियूं ना मरूं हाय जियूं ना मरूं। सूरत नादान।